पूजन विधि के बरस भी सामान्य काल के 18वां एतवार, अगस्त महीना के 1 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 6 वचन संख्या 24 से 35 तक। जे कन वो मन देखलाइन कि वहां ना तो यीशु हाई और ना ओकर चेला मन, तो वो मन वो डोंगा मन में चढ़ लाइन और यीशु के खोजार में कफरनहूम चल गेलाइन। वो मन समुद्र पार होलाइन और यीशु के वहां पाई के ओके कहला, ये गुरु रवरे यहाँ कौन खन आली? यीशु जवाब दिलाइन, मैं तोहरे मन के सत्य सत्य कहा हूं, तोहरे अचरज काम देखे के कारण से मौके नी खोजा था, मगर ये लगिन की तोहरे रोटी खाई के अघाई जाहा। नाश होवैया खाना लगे नहीं, मगर वो खाना लगे मेहनत करा जे अनंत जीवन तक रहेल और जे के मानवा बेटा तोहरे के देवी, कारण कि आबा परमेश्वर मानवा बेटा के ये हक दे है। तब वो मानो के कहलाए, ईश्वर के काम पूरा करे के हमरे के का करे चाहिए? यीशु जवाब दिलाए, ईश्वर के काम ये है के जे के भेजे सेकर ऊपर विश्वास करा। तब वो मानो के पूछलाए, राउरे हमरे के कौन से चिन्ह देखाए पारिल जे के देख के हमरे राउर ऊपर विश्वास करा? राउरे का करे पारिल? हमार पुरखा मन मारो भूई में मन्ना रोटी खाए रहा है, जैसन की लिखाला है वो मन के खाए लगिन स्वर्ग से रोटी देलाक। यीशु जवाब दिलाए, मैं तोहरे मन के सत्य सत्य कहा थो, मूसा नबी तोहरे के जे दे रहे से स्वर्ग के रोटी नहीं रहे, मोर अबा तोहरे के स्वर्ग के सच रोटी देवेल। ईश्वर के रोटी तो वो है के जे स्वर्ग से उतर के दुनिया के जीवन देवेल। वो मनु के कहला, ये प्रभु रवरे हमरे के वही रोटी सुखन देते रहो। वो जवाब दिलाई, जीवन के रोटी मोय है को जे मोर पासे आवेल से के कहियो भूख नहीं लगी और जे मोर ऊपर विश्वास करे से के कहियो प्यास नहीं लगी। यह प्रभु का सुसमाचार है। क्रिस्त की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के असल आत्मिक रोटी यानी आत्मिक आहार जे स्वर्ग से उतरेल यीशु खुद है काए सेकर से जे मन उकर ठिन पुख्ता विश्वास धैर्य के जायन वो से मन के आत्मिक भूख और प्यास के मेटायन। छोटका आकार में काबो होले यीशु विश्वासी मन के आत्मिक भूख और प्यास मेटायन। क्रेस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे मन जाने पारिल की आज के सुसमाचार पाठ से हमरे मन जाने पारिल की भीड़भाड़ आदमी मान यीशु के पीछे पीछे जाए के मतलब ई नहीं रहे कि वो मान यीशु के पीछे जीवन के आखिरी घड़ी तक जाए के खोजात रहा, चाहे वो कर सुसमाचार के लाइन में चले, चाहे वो कर शिक्षा के पालन करे खोजात रहा। नहीं, गेला के त्वार दिन हमरे मान जे सुसमाचार पाठ के सुन रही उकर अनुसार रोटी और मछली के बढ़ाए के अचरज काम देख के वो मन में से अनेक जन खाली खाए पिए और पेट भरे के मतलब से यीशु के गुड़ियात रहा। असल में यीशु शुभ दिन लगिन वो मन के पेट भरे के मतलब लेके ये दुनिया में नहीं आई रहा है, मगर ईश्वर के गुण मन से आदमी मान के आत्मा के पोसे के मतलब लेके ये दुनिया में आई रहा है। से कैसे वो कहें कि नाश हो या खाना लगे नहीं, मगर वो खाना लगे मेहनत करा ये अनंत जीवन तक रहेल और जे के मानवा बेटा तोहरे के देवी माने मोई तोहरे के देबो। गतर के खाना हजम होई के जल्दी है नाश होवैया खाना बन जाए और आत्मा के आहार बेनाश खाना है के यानी सब दिन लगिन आत्मिक फायदा देवैया है के। असल में यीशु खुद हमार लगिन आबा ईश्वर बढ़ से देवाल आत्मिक आहार है का जे हमार जीव भीतरे ईश्वरीय जीवन के पोषण जे के हमरे आसमान दिन पाई रही, माने आसमान दिन हमरे ईश्वर के जीवन पाई रही से के यीशु खुद पोषण हमार विश्वास के जरिए कहियो नाश नहीं होवैया और अनंत जीवन तक पोसैया खाना यीशु खुद है का। आई वो हमरे के कहन की सोभे बेरा खाली नाश होवैया खाना पीना के खोज में एकला नी लाग रहे चाहिए, मगर आत्मिक आहार हो, आत्मिक आहार लगिन हो तर से चाहिए जे अनंत जीवन बटे ले गेल और मुक्ति देवेल। का हमरे मन सब खान खाली नाश होवैया दुई दिनियारी खाना लगिन तरसील कि बेनाश खाना लगिन जे यीशु संगे नजदीक संबंध रखे से हमरे के भेटाए। यीशु के समय से लेके आज तक अनेक आदमी मन खाली रोटी और मछली पावे के खूब चिंता करें, यानी खाए पिए भोजी भात कपड़ा लता मकान काम नौकरी चाकरी मजूरी तनख्वाह पैसा नया नया सामान पत्तर इत्यादि के चिंता करें और खरीद भी चाहिए कारण कि ये सब जीविका लगिन दरकार है। और साधारणतः मनवा मन के मन और आकर्षण ये चीज मन बटे बहुत जल्दी जाए और जे मन ये चीज मन के देवे के ऐलान करें और आसरा देवेन से मन के पीछे बगरा आदमी मन कुदेन। वो मन सोचें कि सब खान धर्म करम कर ले कहाँ बनी, खाए कहाँ भेटाई, खाए भेटाई की कमाबे होले खाबे। और राजनीति के नेता मन इस बहुत चीज के आसरा देवेन, हमरे के वोट देवा होले ये देवा वो देवा। तो राजनीति के नेता मन लेके यीशु और उकर ठहराल धर्म अगुआ मन अगर आदमी मन के दरकारी चीज मन के फुकट में चाहे एकदम सस्ता में देवे के आसरा देता है, जैसा कि 1 किलो में 2 रुपया के चाउर, छुआ मन लगिन फ्री में लैपटॉप, फ्री में मोबाइल फोन, पट पड़े लगिन फ्री में साइकिल और रहे लगी नया घर, इंदिरा आवास और काका ईसान दे देती होले बगरा विमान हमारे पीछे पीछे कोई आता ही। मगर यीशु कहें कि ये चीज मान के पावे लगिन रोज अपन क्रूस उठाए का है, यानी मेहनत करे का है, कसरत करे का है, त्याग करे का है, तब के हर क्रूस उठाए जाई। आज यीशु हमरे के चेतावनी देवे खोजन की खाना पीना दुनिया के धन संपत्ति अधिकार स्थान मान जो भी जीविका लगे एकदम जरूरी है। त्योले ये सब चीज गेलक एतवार के पाठ में अचरज ढंग से देवाल नाश्वर रोटी और मछली लेके आए जे दुई दिनियारी है के माने खाई के जल्दी हजम होवेल। जे कोनो दुई दिनियारी है के सेके सब दिनियारी माने चाहे सब कोनो है के सोचे मानवा मान के गोटे बहुत बड़का भूल है के। यीशु जेनियर अपन परिया के आदमी मान के ध्यान के खाली रोटी कपड़ा मकान ऊपर स्थिर रखे से ईश्वर और उकर आत्मिक गुण के कमाई के ऊपर स्थिर रखे कहलाए। माने रोटी कपड़ा मकान ऊपर एकला स्थिर नहीं रख के ईश्वर और उकर आत्मिक गुण के कमाई के ऊपर स्थिर रखे कहलाए। वह नियर I हो ये सुसमाचार पाठ द्वारा हमरे के कहा था। ये यानी वो हमरे के बताए खोजेन की वो हमार आत्मिक भूख मिटाए पारेन, कारण कि वो स्वर्ग से उतरल यानी ईश्वर बड़ से आवाल जीवन के रोटी है का, यानी आत्मा के आहार है का। अध्याय 6 वचन संख्या 27, 34 और 35 के अनुसार ये लेके हमार शारीरिक भूख मिटाए लगिन खाना पीना दरकार है, वह लेके आत्मा के भूख मिटाए लगिन यीशु ख्रीस्त और उकर ऊपरे पुख्ता विश्वास दरकार है। जब हमरे यीशु ऊपरे पुख्ता विश्वास कर के दिल के गहराई से उके अपन जीवन के केंद्र चाहे सेंटर माइंड के उके अपन जीवन के समर्पण करिल, तब वो हमार आत्मिक आहार बन जाएन। हमरे कौन चीज लगिन भूखा लाही? बाहरी तौर से हमरे जरूर शारीरिक खाना पीना लगिन भूखा लाही, विशेष करके लंबा समय तक नहीं खाई के जे खान भयानक भूख लगेल से खान खाए पिए के मोरो की इच्छा होएल। इकर छोड़ा दूसरा दूसरा दुनियादारी चीज मन के अपनाए लगिन हो हमरे भूखाल प्यासाल आही, जैसन की धन संपत्ति पैसा कौड़ी बाजार के नया नया आकर्षणीय सामान पत्थर अधिकार यानी पावर मान सम्मान इज्जत मान्यता सुरक्षा और आराम। मगर हमार दिल हमार अंतरात्मा में और गोटे भूखा है जेकर बारे हमरे उतना ध्यान नहीं देवत रहा। वो भूखे के सच्चा प्रेम क्षमा मेल मिलाप शांति न्याय सच्चाई दया करुणा और दिलासा लगे। हमार अंतरात्मा में आत्मिक गुण लगे जो भूख है। ओके यीशु मेटाए के आश्वासन देवेन, कारण कि ये सब गुण ओकर में भरपूर है। वो सच्चा प्यार लगिन हमार भूख मेटाए पर, कारण कि यीशु है पापी मनवा मन लगिन आबा परमेश्वर के बेसीमा प्यार के वरदान है काई। वो सच्चाई लगिन हमार भूख मेटाए पर, कारण कि यीशु है आबा ईश्वर के बारे सच सच और असल असल बात मन के वचन मन के जनवाए प्रकाशित करें। वो शांति लगिन हमार भूख मेटाए पारें, कारण कि यीशु है हमार शांति है काई, और जे शांति चाइन के वो देवे से के दुनिया देवे नहीं पारी। संत जोहन के सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 27 के अनुसार अगर हमरे असल जीवन लगिन भूखा लही होले वो एकला हमरे के आत्मिक जीवन के भरपूर अनुभव देवे पारे, जे गोटे जियत झरना लेके अनंत काल तक उपकत रही। संत जोहन के सुसमाचार अध्याय 4 वचन संख्या 14 के अनुसार मगर ये सब गुण पावे लगिन यीशु के एक टू शर्त सुनाब, ओकर पासे जाए, यानी यीशु के पासे जाए और ओकर ऊपर विश्वास करे। अध्याय 6 वचन संख्या 35 के अनुसार यीशु के पासे नहीं रहले, ओकर संगे नजदीक संपर्क संबंध नहीं रखले और ओकर ऊपर विश्वास करके अपने के ओकर जिम्मा में समर्पण नहीं करले, वो हमार आत्मा के भूख मिटाए नहीं पर पाए। का यीशु ऊपर गाढ़ विश्वास करे से हमार में खाली दुनियादारी और शारीरिक भूख लगिन फिकिर करे के जे कमजोरी आए से हटे पारेल की तानिक सोचू। जो भी जियक लगिन पैसा कौड़ी खाना पीना एकदम जरूरी है, होले हो कोई मनुष्य रोटी से एकला नहीं जियल। मत्ती के सुसमाचार अध्याय 4 वचन संख्या 4 के अनुसार नमूना लगिन पैसा हमार जिये खाए लगिन एकदम दरकार आहे, होले हो पैसा सब कोनो ना लगे। पैसा के एक देवता मान के ओकर पूजा आराधना करे नहीं चाहिए। पैसा जियक लगिना है मगर जीवन पैसा कमाए लगिन एकला ना खे। हमरे सोचिल कि आज कल पैसा से सब कुछ किनाई होयल, कहीं किनाई होयल। सच है के कि परिवार में चाहे मानवा जीवन में असल सुख शांति और जीवन के सबसे मूल्यवान गुण पैसा से कहियो किनाई नहीं होवेल। नमूना लगिन पैसा से एक जवान छोड़ा एक छोड़ी के जेके प्यार करेल किने परेल, चाहे एक छोड़ी एक छोड़ा के जेके वो प्यार करेल किने परी, मगर असल प्यार के जहां एक दूसरा लगिन अपने के बलि देवे पड़े, अपने के त्याग करे पड़े, बिल्कुल किने नहीं परी। पैसा से क्यों बढ़िया से बढ़िया पलंग किने पारे मगर नींद के नहीं, नींदो नहीं लगी होले पलंग के का फायदा। पैसा से बढ़िया सिंगर पत्थर के चीज किने परी मगर सुंदरता के नहीं। पैसा से दवाई किने परेल मगर तबीयत बेस स्वास्थ्य के किने नहीं पारिल। पैसा से बढ़िया मारण बक्सा के हो किने पारिल मगर भला मारण के कृपा के नहीं। आत्मा के मूल्य पावेक लगिन, आत्मा के गुण पावेक लगिन यीशु ठिन विश्वास से कूदे का है और कहे का है हे प्रभु मके वो शांति के देवु जेके पैसा देवे नहीं पारी। सेकर लगिन संत अगस्तीन कही रहा है हमार दिल भीतरे बड़े तड़प है, हमार दिल सब कन तड़पेल जेके ईश्वर एकला थिराए पारेन। शारीरिक खाना पीना हमार आत्मिक तड़प के, हमार आत्मिक चाह के कहियो मेटाएक नहीं पारी। मगर सच बात बिल्कुल उल्टा है कि हमरे मानवा मान शारीरिक भूख प्यास कपड़ा लता पैसा कौड़ी चीज वस्तु रीज रंग और मनोरंजन बटे स्वाभाविक तौर से जितना आकर्षित होइल उतना आत्मिक विषय बटे नहीं होइल। सबसे ताजा नमूना देबो हले मोबाइल फोन बटे छुआ मन के घिचाओ के देखू। जो भी मोबाइल फोन में अनेक अनेक आत्मिक विषय के बारे बहुत कुछ आवेल बागरा मान उके नहीं देखें और नहीं सुने, उल्टा उके पार कर देवें चाहे डिलीट कर देवें। मोर भेजाल एतवार के उपदेश चाहे निशा पान के समस्या के बारे भेजाल पाठ और नया नया ज्ञान के जाने कितना ज्ञान सुन लाए और देख लाए, ऊपर वाला है जाने। मगर फिल्म नाच गान चुटकुला इत्यादि नश्वर चीज मन के जल्दी और पूरा पूरी देखें और सुने। होले हमारे बीच में कौन हार आज के सुसमाचार से प्रभावित हुई के मोय कम से कम हफ्ता में गोटेक आत्मिक संदेश के गोटेक आत्मिक विचार के, गोटेक आत्मिक ध्यान प्रार्थना के विषय के सुनबो मोबाइल फोन में कही के फैसला करबाई, जे करबाई से धइन है काई। आज के सुसमाचार पाठ में यीशु कहें कि वो निजे आत्मा के भूख मिटाइया है काई, से कर से अपने के जीवन के रोटी यानी हमार आत्मा के आहार कहें, जे नियर खाना पीना गतर के पोसेल वह नियर अगर हमरे गढ़ और समर्पित विश्वास से वो टीम जाइल तब वो हमार आत्मिक जीवन के पोसेन। दूसरा गोइट से कहा बोले जे नियर गतर के जियत रखे लगिन खाना पीना दरकार है, वह नियर आत्मिक जीवन के बढ़ावा लगिन यीशु दरकार है, वकर प्यार दया क्षमा शांति दरकार है। सेकर से हमरे के पूरा विश्वास दे के वकर टीम आवे और उकर ऊपर भरोसा रखे और नम्रता से वह अर्जी के करे का है, जेके भीड़ के रात उल्टा मतलब से यानी रोज रोज खाए पिए बैठाई खाई के वो मतलब से कहलाएं, हे प्रभु रावरे हमरे मन के वह रोटी सोपखन देते रहो। अध्याय 6 वचन संख्या 34। दुई रकम के खाना है, पहला गतर के भूख मिटाए लगिन बेस खाना पीना, दूसरा एखन के युग में भेटा और बुराई बटे आकर्षित करे वाला कचड़ा खाना। ये कचड़ा खाना के एखन के युग के खबर कागज, समाचार पत्र, पत्रिका, टीवी, मोबाइल फोन और इंटरनेट बगरा जवान जवानी मन के खियाल और दूसरा मन के हाँ ये चीज मन के देवाल रोज दिन के खाना है के शारीरिक उत्तेजना, मार धार, अपराध, सामाजिक गुनाह, घूसखोरी, भ्रष्टाचार, गुंडागर्दी और मन मुहाय के विज्ञापन एडवर्टाइजमेंट। हमरे जे खाना खाइल वह लेके बनिल, जे लेके खाना खाइल वह लेके बनिल, बेस खाना खा बोले तगड़ा हुआ। अगर हमरे यीशु और ओकर सुसमाचार के गुण के आत्मिक खाना खा बोले यीशु लेके बना। अगर हमरे ई जो के कचरा खाना एकला खा बोले हमार मान सब कन वहे में वहे के सोचत रहे हो, वहे खाना के छाप हमार मान और व्यवहार ऊपरे पाड़ी, यानी हमार सोच विचार खराब गुण और खराब चाल में सनाई जाई। होले हमरे कौन खाना खाई, यीशु के देवल आत्मिक खाना कि युग के कचड़ा खाना? रावरे जवाब देऊ। बिनती, हे यीशु रावर ऊपरे पुख्ता विश्वास करके अर्जी करेल, हे प्रभु हमरे मन के वही रोटी यानी आत्मा के राह सब कन देते रहो, जकर से हमार आत्मा के भूख मिट जाई और दिल भीतर के तड़प अस्थिर होगी। आमेन।